चंद्रकला समस्त मिथिलावासी के प्रणाम करैत छी और एकटा कहानी सुनाबै छी जे कहानी सच में घटित भेल छै। एक भाई बहन के कहानी सुनाबै छी। एक माय के एक बेटा एक बेटी के विवाह कऽ देलखिन, लेकिन हुनकर पापा गुजर गेलखिन और ओकर बाद हुनकर एहन दिन खराब भऽ गेलनि जे बेटा से बौरा गेलनि। ताकैत ताकैत परेशान भऽ गेलखिन बेटा कतौ नहीं भेटलनि, थाकि गेलखिन लास्ट में। लेकिन बेटा हुनकर बौराइत विदेश चलि गेल छलनि और विदेश में 5 साल जहन भऽ गेलनि तहन हुनका ध्यान एलनि माय के बाप के, तो विदेश से एलखिन। विदेश से जहन एलखिन तो ट्रेन से 11 बजे रात के उतरलखिन। 11 बजे रात के उतरलखिन, हुनका पास में 1 करोड़ रुपया रहन आ 11 बजे रात के सोचलखिन जब हम कहाँ जाओ। गाँव हुनकर रहन जे आउट एरिया में रहन, गाड़ी बस के कोनो सुविधा नहीं छलनि ओहिठाम। अब वो सोच में पड़ गेलखिन जे एते रात के जाओ तो कहाँ जाओ। लेकिन बहिन जे हुनकर रहथिन से बाजार साइड में रहथिन। बाजार साइड में रहथिन से वो सोचलखिन जे बहिने ओहिठाम चलि जाइ छी। बहिन ओहिठाम रात भर रहि जाए आ सुबह जे हेतै तऽ चलि जाएब गाँव दिन के। रात में वो बहिन ओहिठाम गेलखिन। बहिन बहुत खुश भेलखिन हुनका देख के, भाई के देख के, आ बहुत बढ़िया से खाना पीना बनेलखिन, भाई के खुएलखिन। भाई कपड़ा लत्ता निकाल के बहिन के देलखिन, बहिनोई के, भगना भगनी के किछु पैसो देलखिन। आर कह लगलखिन जे रे बौआ ई जे बैग छो, ई बड़का बैग में कथी छै ओते भारी, बड्ड वजन छो। कहलखिन बहिन की छै एहिमे रुपया छै, एहिमे 1 करोड़ रुपया कमेलिए हन से आनलिए। बहिन के तो सुन के अंदर से होश उड़ गेलनि। कहलखिन जे बाप रे 1 करोड़ रुपया छै। आ हुनका बड़ी गरीबी छलनि बहिन के। बहिनोई जे छलनि से खेती करै छलखिन, बहुत गरीबी छलखिन पैसा के लेल। वो सोच में पड़ गेलथि जे भाय तऽ 11 बजे रात के एबे कयल हन, एकरा जे छै से रातो राति अगर मारि दिए तो 1 करोड़ रुपया हमरा भऽ जायत आ कियो बुझबो नहीं करते। ओहि टाइम छलनि जे फोन के कोनो सिस्टम नहीं छलै जे फोन कऽ दितथिन जे हम आबै छी। ई की केलखिन, दुनू प्राणी विचार कऽ लेलखिन। बहिनोई दुनू विचार कऽ के हुनका बहुत किछु खुआ पिया कऽ आ घर में सुता देलखिन। आ बहिन अपन नीचा में सुति रहलथि। नीचा में सुति के छूरा राखि लेलथि कपड़ा के बिस्तर के तर में। आ जे छै से ताकऽ लगलखिन भाई के जे आब कखन हिनका नींद पड़तै जे मारब। आ भाई कहै छलनि जे हम घर में नहीं सुतब, बाहर जाओ सुतै ले। लेकिन हुनकर बहिन कहलखिन जे नहीं बौआ घरे में सुति रह, बहिनोई के बाहर जा दही। बहिनोई के बाहर भेज देलखिन। बहिन भाई घरे में सुति रहलखिन। बहिन पड़ल देखे छथिन जे कखन नींद पड़तै जे मारि देबै एकरा। लेकिन एहन भगवान के इच्छा हुनका जिए के रहन जे बहिन नींद पड़ि गेलखिन। आ भाई विदेश से आयल, हुनका गर्मी लागे, गर्मी के महीना रहन। भाई उठ के दलान पर चलि गेलखिन। बहिनोई के कहलखिन जे अहाँ चलि जाओ घर, हमरा एतऽ सुतऽ दिअ, हमरा घर में नींद नहीं हुई। बहिनोई आबि के घर में सुति रहलखिन आ भाई बाहर में सुति रहलखिन। भगवान की इच्छा हुनका बहिन के जखने नींद टूटलनि बस वो छुरा लऽ के 4-5 छुरा मारि देलखिन। भाई बुझ के घरे वाला के गला पर में। घर वाला मरि गेलनि। मरला के बाद दौड़ल गेलखिन दलान पर में जे घर वाला है तो हुनका उठबै ले। तो उठ के भाई ठाढ़ भऽ गेलनि। भाई ठाढ़ भऽ गेलनि कि हिनका घबराहट आबि गेलै जे हम तहन घरे वाला के मारि देलिए। अब जोर जोर से चिल्लाए लगलखिन। भाई कहलखिन जे की भेलौ गे बहिन। कहलखिन जे एना हम जे मारि देलिए। कहि देलखिन। गाँव में हल्ला भऽ गेलै। पुलिस वाला पकड़ि के लऽ गेलनि बहिन को आ पूरा जन्म ओ जेले के सजा हुनका सुझना देलकनि जे पूरे जिंदगी जेले में बीततनि हिनकर। जो अनका पर में जे सोचलखिन सहोदर भाई पर में आ से हिनका घटना घटि गेलनि हुनका अपने।